पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह ह दावा करिन हावय कि कांग्रेस के 75 पार वाले नारा ह पूरा नहीं होही, काबर कि भारतीय जनता पार्टी के सरकार बनही। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री और भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के कहना है कि ए दारी छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बने के संभावना बहुत मजबूत है। अपन बयान में डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि केंद्र सरकार के जो कल्याणकारी योजना है, असर छत्तीसगढ़ में भी देखे बर मिलत हे। खासतौर से मातृ योजना के कारण महिला मन के वोट भाजपा के पक्ष में बड़ संख्या में पड़े हे। उनकर अइसन विश्वास रहिस हे कि भाजपा ए दारी पूर्ण बहुमत के साथ में सरकार बनाही और छत्तीसगढ़ में विकास के एक घाव फिर से शुरुआत होही। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि कांग्रेस 5 साल में जितना भ्रष्टाचार करे हे, ओकर सेती जनता ए दारी बदलाव के मन बना चुके हे। प्रधानमंत्री समेत केंद्रीय मंत्री मन के छत्तीसगढ़ दौरा के कारण भी प्रदेश में भाजपा ला निश्चित रूप से लाभ होए के संभावना हे। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि 3 दिसंबर के नतीजा स्पष्ट हो जाही कि ए दारी काखर सरकार बनत हे, लेकिन अभी तक के जो संकेत हे, ओखर से ऐसे पता चलत हे कि भाजपा के पक्ष में माहौल काफी अनुकूल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।